사바고 तब सत्य खेल खेलबे ता छोटरे केवल मिसाइल थाए रुद्र नारायण केवल विशाल ओ कमल सेनर से चापटा ओदे विषाक्त করে রয়েছে বিষাক্ত মনে বগা সেদিনের কথাকে মনে বগা সেদিন বড় সামান্য টিকে বলবে ওরে বাবা ওরিয়াকে সামনে তাঙ্গো প্রাণ উৎসর্গ করে দিলে ভারতন্দ রাখার যখন ও হয়ে গড়ায় নমস্কার আমার যদি মহামঞ্চ আগে বলে মহামঞ্চ হয়ে যাব তো মহামঞ্চ আগে এইব কাইকি আশা করছি ভালো লাগিব যদি ভালো লাগিলা যদি আপনাদের লাগিলা সিদ্ধান্ত সংঘ ভয়েস তো মোবাইল স্ম্যাশ করছি তেমনি ছোট কলাকারদের ছোট্ট করদান দিয়ে দেবে ভয়েস ভালো লাগলে করদান দেবে ভয়েস ভালো লাগলে আত্ম করদান দেবে সিদ্ধান্ত মহাপাত্রা ফিল্ম সন্তান মা তোমার তো বহুত ভালো পাও না তোর যে জন্ম কলা পঠানো তোমার তো বেশি ভালো পাও না এই দেখ সেদিন কাহানি নাগরি রাক্ষসী কହୁଛି পুরো কହୁଛି तू कने खियो ने विष मिशेछु हेले सत बाकी जानिनी मार ममता पुस्तक भी अमृत कर दी थाए मां पिला जिसने दुनिया को आसे तो शब्द से प्रथम उच्चारण करे सेटा होछि मां तापर पिलाटी पढ़ होई था बहुत कथा सीखे बहुत कथा जाने बहुत कथा बुझे हेले मो माटा को छोड़ा किछि जानिनी किछि कहनी किछि बुझिनी कह मां कह तू मो सते काहे कलु कह मो सुनछि स्त्री लोक मन को मसाई जीवा मना हे तू बापे नै छे मसाई जीवा मां ममरे किया तो बागु तो हृदय दे तो फला भाईबा दे खरटिए खाली मते पुआ बने डाकेबु तो बगरे पर एतिकी बागुरी मां एतिकी बागुरी नागिना বড় সবকে শেখা হাতগুলো সঞ্জমা ভুল করে বলে হচ্ছে বা টক্কা হয়ে গেলে ঠিক বুঝিব छुआ बरदान धुरी हरपड़ी हुई मनीष शिखे जो जातिर छुआ अभड़ा अर्णव तंडर भात खाइबा शिखे जो जातिर छुआ नरेंद्र पोखरी जलविद्युत करबा पानी पीबा शिखे से जातिर बड़ मनीष माननको से जातिर बड़ मनीष माननको ए छोटो मनीष मामनीर मथानुआ प्रणाम आज जातिर उपस्थित थिबा समस्त दर्शक देवतामाननको अवस्थापक अरुण कुमार मथानुआ प्रणाम दर्शक प्रथम पर्याय आपण मान गरिछु से जगन्नाथ कालिया सामंतक पादपद परे एक भक्तिपूर्ण भक्ति संगीत और से भक्ति संगीत हेउची कालिया ठाकुर जन्म हेउ जथा तथा जि कर्म थाए भलो जन्म हेउ जथा तथा जि कर्म थाए भलो कोनसी बाधा होई जि ईश्वर पथरे चलो ईश्वर पथरे चलिबो करे सब कर्म करंतो सब मार्गरे चलंतो देखिबे जे सृष्टि करता जगत